दोस्तों ही मेन हाईवे रोड है हैदराबाद टू टंडोला यार। इन पासे हैदराबाद है इन पासे जो है वो टंडोला यार है। ही इतने बोर्ड लगल है। ही जो रस्तो है विच वारो ही बताए फकीर साहब जी दरगाह दा ही रस्तो वही रहो है। आया आहियूं मुंहिंजे मुर्शिद वता फ़कीर जी दरगाह ते मूंसां गॾु मुंहिंजो भाउ मोहम्मद मूसा। अॻे बि असीं हिते आया हुआसीं दरगाह ते ऐं वीडियो असां रिकॉर्ड कयो जेको वीडियो असांजे पेजनि ऐं असांजे आइडियुनि तां तमामु घणो वायरल थियो। लखनि में व्यूज़ आया पर दोस्तनि दोस्त हिकिड़ी सुवाल पुछी रहिया हुआ त इहा दरगाह कहिड़ी जॻह ते आहे। त असीं तव्हांखे ॿुधाईंदासीं त इहा जेका दरगाह आहे या जे टंडोला यार का अचो था तो टंडोला यार का 5 किलोमीटर मुफ़ासिले ते कुबो स्टॉप आहे। कुबो स्टॉप खां अंदरि घटी थी वञे उते इहा दरगाह वाकई आहे। या टंडोला हैदराबाद खां था अचो तो पोइ टंडोला यार का 5 किलोमीटर पहिरीं कुबो स्टॉप आहे उते इहा दरगाह आहे। तो असीं बि ज़ियारत कंदासीं सिंध जे सदा सचार सूफ़ी बुज़ुर्ग साईं फताह फ़कीर जी दरगाह जी ऐं अव्हांखे बि ज़ियारत कराईंदासीं। तो मूंसां गॾु आहे मुंहिंजो भाउ मोहम्मद मूसा। तो दोस्तों हलो हली ज़ियारत कयूं साईं फताह फ़कीर जी दरगाह। हर को सफर करे दोस्तों जी तो तमाम ज़ियारत कई सिंध के सदा सचार सूफ़ी बुज़ुर्ग साईं वतायो फ़कीर साहब जी दरगाह जी असां भी ज़ियारत कई। इंशाअल्लाह ताला दुआ है त अल्लाह करे मुझा प्यारा दोस्त सब खुश हुजो आबाद हुजो। इंशाअल्लाह वरी के नई वीडियो से वरी तव्हां सां मिलंदासीं। इन सां गॾु अब्बास गुल अबड़ो ऐं मोहम्मद मूसा के ॾींदा इजाज़त। अल्लाह हाफ़िज़।